नंदू सीजी ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे, जोहार हे। बड़े मन ला प्रणाम करत हों, छोटे मन ला मया दुलार। त संगवारी हो, चलो आज मैं फिर से आप मन के सामने एक नया ब्लॉग लेके आ हों। ओमे मैं आप मन ला दिखाहूँ कि बेटू ला छट्ठी से पहले का का, कौन कौन सामान दे के चले गे हावे। जैसे ही बेटू पैदा होइस हे और हॉस्पिटल से ही शुरू हो गे रहिस हे संगवारी हो। सब ओकर बड़ी मम्मी, ओकर बुआ, ओकर दादी दादा सब आए रहिन, ओकर नानी नाना सब। तो ओमन ह कुछ कुछ सामान लेके आए रहिस हावे और कोई कोई मन अब घर में भी आ गिस तो घर में भी दे दे के चले गिस हावे। तो चलो मैं आप मन ला दिखात हों, मोर वीडियो में लास्ट तक कंटिन्यू बने रहू। और जो मोर चैनल में नया आए हो, मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। वीडियो पसंद आए तो शेयर, लाइक, कमेंट जरूर कर दू। तो चलो कंटिन्यू बने रहो। सबसे पहली जो सामान मिले वो दिखात हों संगवारी हो, ये जूता बेटू के। एला मोर आईटीआई संगवारी दोस्त मन दे हे, नाम भी बता देत हों, शांति, वीरेंद्र और रोशनी। ये तीनों मिल के ये जूता ला लाए संगवारी हो। और एक बहुत ही प्यारा सॉरी, गणेश भगवान की मूर्ति भी लाए रहिस हे। मैं आप मन ला दिखात हों मूर्ति ला। ये मूर्ति लाए रहिस संगवारी हो। कैसे गणेश जी की मूर्ति, कमेंट करके बताहू, ठीक है। ये तो होगिस बाबू के पैदा होए के पहले के सामान। अब कंटिन्यू चलो पैदा होए के बाद के सामान देखथन। सबसे पहली ओकर बुआ के सामान दिखात हों संगवारी हो। ये हरे ओकर बुआ हा, बहुत ही प्यार से ओकर बर ये ड्रेस ले रहिस हे। ओकर छोटे बुआ हा, लड़की ड्रेस हरे, लेकिन आजकल सब पहनाथे संगवारी हो, इसलिए शौक से ले रहिस ओहा, है ना। और एक ये ड्रेस, एक ये जैकेट वाला ड्रेस हे संगवारी हो, जेला ऐसी हमन ह नेंगा छट्ठी करेन, जेला हमर छत्तीसगढ़ी भाषा में उजरी बोले जाथे। तो जब जे दिन उजरी करवाइस बाबू के, मुंडन करवाइस हे, हल्का हल्का सिर्फ यहाँ पे करे गे हे, है ना। तो वो दिन ओहा नहला वहला के काजल वाजल जब लगाइस तो ये वाला ड्रेस पहना रहिस संगवारी हो, ये जैकेट के साथ ओकर बुआ हा। ये होगे। और ये ओकर बड़े पापा ओकर बर लाए रहिस संगवारी हो, यानी कि मोर जेठ हा, जेठ जी ये लाए रहिस हे ओकर बड़े पापा। ये हरे टॉवेल जैसे, ओला पकड़े बर, यहाँ का टोप भी है, ये देखो। और ओकर साथ ये पाउडर और साबुन भी रहिस संगवारी हो। दो जोड़ी कपड़ा भी रहिस हे, लेकिन ओला बेटू हा पहिन पहिन के पुराना कर डले हे, इसलिए ओला नहीं दिखात हूँ। और ये ड्रेस के चूड़ी, सब नया ड्रेस है तो नया ड्रेस डायरेक्ट नहीं पहनाना चाहिए संगवारी हो, धो के पहनाना चाहिए, इसलिए पूरा ड्रेस धुल गे हावे। ये ड्रेस ओकर बड़ी मम्मी लाए रहिस संगवारी हो रायपुर से, मोर से जस्ट बड़े वाली है, ये ड्रेस ला हे। और दिखात हूँ का का ला हे। और ये जो हॉस्पिटल में देखे बर आए रहिस बेटू ला, तो ये वाला स्वेटर लाए रहिस हे, वो स्वेटर के साथ में ये दो जूता भी लाए रहिस हे और ये स्वेटर के पैंट। छोटू से, छोटे बच्चे मन के कपड़ा बहुत ही प्यारा लगथे संगवारी हो। और ये रायपुर से ये भी लाए रहिस संगवारी हो, देख सकते हो, ये बहुत ही प्यारा है। ये देखो, ये जूता आकार में है, लेकिन ये मोजा हरे संगवारी हो, बहुत ही प्यारा है। बेटू जब पहिनथे ना तो बहुत ही ज़्यादा प्यारा लगथे ओकर पैर ह। मैं आप मन ला ओकर फोटो भी शेयर करहूँ, ठीक है। ये तो होगिस ओकर बड़ी मम्मी के सामान। एक और है संगवारी हो, ये बेटू के न्यू ड्रेस, कैसे लगत है कमेंट करहू। ये एकर जोड़ी हरे, ये एकर जोड़ी हरे संगवारी हो। ये तो इतना सारा सामान ओकर बड़ी मम्मी लेके आ रहिस हे और शायद ये वाला भी ओकर बड़ी मम्मी ही लेके आए रहिस हावे हॉस्पिटल में। ये देखो, है ना, बहुत ही प्यारा है ना। छोटे बच्चे मन के कपड़ा ही बहुत प्यारा लगथे संगवारी हो। ये तो होइस ओकर बड़ी मम्मी के सामान। और ये एकदम ज़्यादा गर्मी हे यहाँ। ये स्वेटर संगवारी हो, एला मोर सहेली लेके ला हे निम्मी हा, नम्रता तंवर, जो कि सिहावा से हे, बिलासपुर शादी होके गे हे, ओकर भी छोटे से बाबू आहे संगवारी हो, है ना। ये स्वेटर वो बिलासपुर से खरीद के ला हे। स्वेटर के साथ में ये कंटोप भी हे, कंटोप के साथ में ये मोजा भी हे। एक मोजा कते धान तो चल दे हे संगवारी हो, गिर गे हे। और ओकर साथ में ये प्यारा से छोटू से ड्रेस भी ला हे वो ह। ये देखो, ये ओकर पैंट, ये ड्रेस मोर सहेली निम्मी लेके ला हे। और ये बेटू के बड़ी मम्मी दे हे, एक सहेली हे, मतलब सहेली से कम दीदी ज़्यादा हे वह। ये प्यारा से ड्रेस बेटू के बड़ी मम्मी दे हवे। और एक ये ड्रेस मोर स्कूल फ्रेंड दे हे संगवारी हो, जेकर नाम हे गीतिका। ये ड्रेस बहुत प्यारा हे। और ये बताय ल भुला गे रहेंव संगवारी हो, जो मोर से बड़े वाली हे, वो एक जॉनसन बेबी, सॉरी, हिमालय के हैप्पी बेबी गिफ्ट पैकेट भी ला रहिस साथ में। और ये वाला स्वेटर ओकर नानी ले हे संगवारी हो, बहुत ही प्यारा हे स्वेटर। और ये छोटू से ओकर पैंट और ये छोटे छोटे ओकर मोजा, है ना। और एक ये कंबल, ये कंबल बेटू के एक बड़ी मम्मी हे नगरी में, वो लेके आहे संगवारी हो। देख सकते हो, एमे भी एक छोटे से कंटोप हे। ये ब्लैंकेट कंबल बहुत ही ज़्यादा प्यारा हे, देख सकते हो ये दे, है ना। और ये एक और बहुत ही प्यारा से बाबू के पकड़े के संगवारी हो, ये ला ओकर बड़ी मम्मी ला हे, मतलब मोर बहन ह, जो कि तीसरा नंबर के हे। ये ऐसे एमे डाल के बेटू ला ऐसे पैक करके पकड़ सकथो। ये देखो, एमे भी कंटोप हे। कैसे लगत हे ये कमेंट करके बताहू। और आप मन ला दो चीज़ और देखाए बर बच गे संगवारी हो, दो झन के गिफ्ट, ओला भी दिखात हो, है ना, बने रहो कंटिन्यू में। बेटू सो हे संगवारी हो। ये फ्रॉक, ये ड्रेस एकर डॉक्टरिन दादी ह ले हावे, जो कि उमरगांव में रथे। देखो, बेटा ह बेटी बन गे हे, बहुत ही सुंदर। और ये मच्छरदानी आप मन ला मैं लगा के दिखात हों, एकर चैन कहाँ हे। ये मच्छरदानी ला मोर, मतलब बड़े से जस्ट बाद वाली, मतलब जो सेकंड नंबर में आथे, वो ओकर बड़े मम्मी ह ले हे संगवारी हो। ये मच्छरदानी बहुत ही ज़्यादा काम आइस बेटू बचपन से लेकर, मतलब जैसे छोटे रहिस ना तब से एमे सोवत हावे, ताकि मच्छर मत काटे। पूरा मच्छर के बचाव हे। देख सकथो मच्छरदानी बहुत ही ज़्यादा प्यारा हे। ये ड्रेस जो बताओं ना संगवारी हो कि ओकर बड़े मम्मी दे हे, जो फ्रेंड भी हे, दीदी भी हे करके, ओकर भी अभी बेटू के आए के बाद छोटे से बेबी आहे, इसलिए ओमन ह सब पहले पहले से दे चुके हवे। देखो, ओकर नाम हे, मतलब ओकर बड़ी मम्मी के नाम हे रेखा। ओकर भी छोटे से बेबी आए हवे, कभी ओ बेबी ला भी दिखाहूँ अपन, बहुत ही ज़्यादा क्यूट और सुंदर हवे। तो चलो मिलथन आगे। संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हों कि बेटू ला ओकर पापा जी हा सिरप पिलावत हवे, काबर कि थोड़ा ओला टीका भी लगे हे, ओकर भी बुखार हे ओला, और कुछ कुछ सिरप पिलाए जाथे, और ओला थोड़ा से बुखार सर्दी जैसे लग गे हवे करके ओकर पापा ओला सिरप पिलाथे। तो चलो दिखात हों, ओकर पापा ओला सिरप पिलात हवे। क्या पी रहे हैं बाबू? हाँ करो बेटा, हाँ करो। तकिया में डालो ना जी उसको, मुंडी एकदम ऐसे हो जाएगा। जय हो, जय हो बेटा, जय हो। ठीक है। ठीक है, ठीक है लल्ला, लल्ला। ओ। मिट्ठू है बेटा, मिट्ठू है। हाँ, ले तो, ले तो। संगवारी हो, यहाँ पे मैं हा ब्लॉग बनात बनात खाना सब्जी भी बनात रहे हूँ, काबर कि मोला बाद में अउ काम रहिस हे, त मैं जल्दी से बना लूँ करके। त मैं बनात हूँ जेकर जे पत्ता के इड़हर सब्जी बनाथे ना, ओकरे वो ह डंठल हरे पोंगा, जेला लेड़गा कोचई कथे। संगवारी हो, बाबू ला टीका लगे हे करके ना, वहाँ पे लाल हो गे हे और गांठ भी पड़ गे रिहिसे करके ओकर पापा ह मालिश करत हे कुछ से, है ना। बेचारा एकदम बुखार में कहरत रिहिस रात को और दर्द भी रिहिस करके सुबह और मालिश कर देवत हे, ताकि ओला राहत मिले। और यहाँ पे यादव जी ह ऑफिस जाए बर तैयार हो गे हावे करके बेटू ला बाय करे बर देखो उठावत हावे। तुतरू पकड़ाने के लिए बस आता है आपको? जय हो। हटाओ उसको। ये पिला दो। लो। अरे बर्तन गिर गए। आ लल्ला, भूख लगा? चल, चल, चल। यादव जी निकल गए ऑफिस के लिए और यहाँ पे बेटू के बड़ी मम्मी आए हैं, बेटू ला खिलावत हे, देखो। त संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक। तब मिलथन मोर नेक्स्ट ब्लॉग में। तब मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।